अस्सलामु अलैकुम नाज़रीन कशरन खबर शुमार हेत सुबह तुहस खदमत मज रियाज अहमद हाजिर पेश खबरन तफसील यजबर किस अरवन हसनपुर इलाकस मज फौज तो मिलिटेंटन दरमियान ओतर शुरू सपजमज झड़प वज आज सुबह अंद या दौरान अल पल 48 घंटन तमाम जारी रोजन वाजन झड़प मज फौजन जो मिलिटेंट हलाक कर दाव कोर अत मौकस पे युद्ध वारिहस वक्त तमाम अत तलाशी हज कारवाई ती जारी रूज तहम आई झड़प मज फौज सपदमित दोन मिलिटेंटन हज लाश बरामद कर झड़प दौरान सपुद सो रिहायशी मकान पूर पा जमीन बुज ये फौजस तो मिलिटेंटन दरमियान ओतर पे झड़प जारी ताहम चु फौजन तलाशी कारवाई दौरान मिलिटेंटन हिज जो राइफल बरामद कर दाव कोरमुत आ दौरान युदवन आखिरी इतला वातनस तान फौज सपदमित दुशवनी मिलिटेंटन हिज शिनाखत हेच सपदित ताहम आई यम दुशवई कोयमू कुलगाम तो वसु काजगुंड इलाकन मं सुपुर्द लहद कर इंदन नमाजी जनाजन मं आव मुख्तलिफ इलाक हिंदो लूको तरफ शिरकत करना। अमे हवाले अरवन हसनपुर इलाक पे सन नुमाइंद फिदा हुसैन तफसीलात दिवान। तो नाज़रीन पिछले 40 घंटे से जायद वक्फा गुजरने के बाद आखिरकार आरवनी हसनपुरा जो मुठभेड़ थी वो ख़त्म हो गई है। हम आपको बताते चले कि पुलिस सीआरपीएफ और फौज ने पूरे इलाके को मुहासरे में ले लिया था। हम आपको दिखाते हैं ये जो मकान है इसी मकान में जो मिलिटेंट थे वो छुपे हुए थे और उनको आज उन्होंने न्यूट्रलाइज किया गया। ये मामले पेश इन पत आए अत लूको तरफ एहतजाजी मुजहरे कर यह दौरान मुजहरीन इस्लाम किस हकस में सख्त नार दिवान अत मौकस पे मुजहरीन मुंतशिर करने बापत युदवे फोर्स तरफ टीयर गैस शल हूँ इस्तेमाल करना ताहम सपुज फोर्स तो मुजहरीन दरमियान झड़प यम कि अत कैस वक्त तमाम सपजमचो झड़पों कि हालात कशीद अलहदगी पसंदन हिंज हड़ताली काल हूँ असर युदवे वादी हिंद कैसन जिलन मज वाव ताहम दुरुस्त वादी मज अक्सर बाजर जुम्मा की पेश नजर बंद ये जन सड़कन पे आज दोन दोहन हिंद मुकाबल सवारी गाड़ी हूँ गुन मुतासर श्रीनगर कैन बोन शहर कैन इलाकन सान युदवे सिवा लाइन कैन इलाकन मज दुकान हूँ काम कार वारिया मुतासर रूद ये जन अचन सड़कन पे सवारी गाड़ी हूँ गुन मुतासर वाव ताहम आ शहर मज लक्ष गाड़ी सड़कन पे पकान द्रीट ग ये जन जुम्मा की पेश नजर कह मुमकिन नास त्रास वाक रुकान बाबत हसास जायन सिक्योरिटी हिज छोक तैनात करना आमच यह दौरान मुख्तलिफ सड़क ठहर पौद कर आमद रफ्त बापत बंद तरना आमच ये जन नविट इलाकस मज जामिया मस्जिद अंद पक सिक्योरिटी हिंद सख्त बंदोबस् वाई श्रीनगर च तवारीखी जामिया मस्जिद मज आयाज नमाज जुमा अदा कर मुख्तलिफ इलाकन हिंदो लूको तरफ शिरकत करना आई तद आव जामिया मस्जिद मज नमाज जुमा अदा सपदन ब्रो मीरवाइज कश्मीर मौलवी मोहम्मद उमर फारूक सद तरफ खिताब कर यह दौरान तमो हुकूमत पे इल्ज़ाम लो मजहबी तो समाजी प्रोग्राम पे जानित मानित ठाक लागन इवान ताहम हेकिन यो कारवाइयों सत जामिया मस्जिद हिंद हुरमत कम सपद कि पत्म हफ्त अंदर तफ्त अंदर तनक साढ़े बह बजे आई महास तुल मेनिस गरस अम पु कि तम पत्मे हफ्त तमाम सानी जन मसरूफियात आस प्रोग्राम दीनी प्रोग्राम तबलीगी प्रोग्राम तथ पे आई कदगन लागन त्रम रबी अवल प्रोग्राम ख्वाजा दिगरी प्रोग्राम तथ पे आई कदगन लागन गोया कि तमाम सानियन सरगर्मियन पर पाबंदी नमाज जुमा अदा सपदन पत लूको तरफ आव अत एहतजाजी मुजहरे तर यह दौरान फोर्स तो मुजहरीन दरमियान झड़प सपज अत मौकस पे आव फोर्स तरफ मुजहरीन मुंतशिर कर बाप टीयर गैस शल इस्तेमाल कर ये जन मुजहरीनों तरफ कन इस्तेमाल सपुद यम कि अत दुतरफ सपजमचो झड़पो कि हालात वारिहस वक्त तमाम कशीद
जनूबी मीरवाइज काजी यासिर अहमद सिंदिस क़यादतस मंज द्राव आज नमाज जुमह अदा सपदन पत मरकजी जामिया मस्जिद अछबल पेठ अख पुरमन एहतिजाजी जुलूस य दौरान जुलूसस मंज शामिल लूक नारबाजी करान आत मौकस पेठ दियुत मीरवाइजन मेन चौकस निश वातित जुलूसस खिताब करित कशीर हुंद मसला हल करने के जरूरतस पेठ जोर ताहम सपद मुजाहरीन आखरस पेठ पुरमन पाठ मुंतशिर। बंडपुर जिलस मज आवाज नौजवानों तरफ नमाज पत एहतिजाजी मुजाहरे करने कोशिश करने या दौरान गुलशन चौकस मज जमा सपदित मुजाहरीन सख्त नारबाजी करान आत मौकस पेठ सपज फोर्सिस तो मुजाहरीन दरमियान झड़प या दौरान फोर्सिस तरफ मुजाहरीन मुंतशिर करने बाप टीयर गैस शेलिंग तो मुजाहरीनो तरफ कन इस्तेमाल करना यम कि अति दुतरफ सपज मुचो झड़पों कि हालात वारियास वक्त तमाम कशीद पटन किस पलहालन इलाकस मज सपज आज तमी वज फोर्सिस तो मुजाहरीन दरमियान झड़प ये नमाज जुमह अदा सपदन पत लूको एहतिजाजी जुलूस कड़ने कोशिश कर यथ मज शामिल लूक सख्त नारबाजी करित ब्रोह कुन पेश कदमी करान आत मौकस पेठ आई फोर्सिस तरफ मुजाहरीन मुंतशिर करने बापत कारवाई अमल मज अन य दौरान फोर्सिस तरफ टीयर गैस शेलिंग तो मुजाहरीनो तरफ कन इस्तेमाल सपूद यम कि अति वारियास वक्त तमाम दुतरफ सपज मुचो झड़पों कि हालात कशीद पुलवाम जिलस मज तमि हड़ताली काल हूं असर वह या दौरान तमाम दुकान हूं काम कार पूर मुतासर वो इन सड़कन पे सवारी गाड़ी यून गुन हदस तमाम मुतासर वो ताहम आ जिलस मज कुनी जाए सड़कन पे लोकच गाड़ी पकान द्रीड गसान यम कि रूस जिलस मज आज आम जिंदगी बहाल हेच्न सपदित पुलवाम किस राल कस्बस मज यद आज अलहदगी पसंदन हिज हड़ताली काली किन तमाम कारोबार सरगर्मी पूर मुतासर रोज ताहम आ इंतजामिया तरफ जुमह के पेश नजर मुख्तलिफ हसास जायन सिक्योरिटी हिज छोक कह मुमकिन नास्त्रास वाक रुकान बाप तैनात कर आमच इन जुमह नमाज अदा सपदन पत खानकाह फनाफेज त्रालस मज लूको तरफ एहतिजाजी जुलूस कड़ने कोशिश कर यह दौरान मुजाहरीन सख्त नारे दिवान आत मौकस पे आव मुजाहरीन मुंतशिर करने बापत फोर्सिस तरफ कारवाई अमल मज अन यह दौरान फोर्सिस तरफ टीयर गैस शेलिंग तो मुजाहरीनो तरफ कन इस्तेमाल करना यम कि अति वारियास वक्त तमाम हालात कशीद सोपरस मज आवाज नमाज पत जामिया मस्जिद कदीम नख लूको तरफ एहतिजाजी मुजाहरे करने य दौरान मुजाहरीन इस्लाम किस हकस मज सख्त नारे दिवान आत मौकस पे आई फोर्सिस तरफ मुदाखलत करित मुजाहरीन मुंतशिर करने बापत कारवाई अमल मज अन य दौरान फोर्सिस तरफ लाठी चार्ज टीयर गैस शेलिंग तो पैलेट बंदूक इस्तेमाल करना इन मुजाहरीनो तरफ कन इस्तेमाल करना आत मौकस पे दुतरफ सपज मुचो झड़पो कि सपद पांचन पुलिस अहलकारन सान कहिया मुजाहरीन तो छोक दर ताहम अखरी इतला वातन ताम अत हालात कशीद वजीर सेहत बाली भगत सिंद तरफ आवाज जमिस मज मुठी तो अत अंद पकन मुख्तलिफ इलाकन हिंद लूकन हिज पथ कल मंग पूर करित अकलपुर तो गंजासू ताम जु किलोमीटर जेछ सड़क हिज काम हूं इफ्तिदा करने यथ पे चौवजा लच्छ रुपये खर्चन यन अत मौकस पे कथ करान वो वजीर मौसूफन जि सड़क मेगडमाइज कर तो दोम तमीरी काम कर बापत सरकार तरफ इकदाम तुलने वान युत लूकन आसाइश वातित हे अत मौकस पे तम हमरा बीजेपी कन कहियान अहदेदारन सान दोयम अफसर त मौजूद मुख्य रोड जो है जिसका आज हमने एक विधिवत रूप से यहाँ पर ब्लैक टॉपिंग का जो है काम यहाँ पर शुरू करवाया है। 2 किलोमीटर इसकी लेंथ है और 55 लाख रुपया जो है इसके ऊपर खर्च ये अभी फेज में हम 2 किलोमीटर कर रहे हैं। आगे हम कोशिश करेंगे कि इसका एक तीसरा किलोमीटर और है वो भी ख़राब है और उसको भी हम पूरा करने की कोशिश करेंगे। नाज़रीन खबरें सिलसिलो जारी ये तमो अख तजारती वक्फ BCI Pulwama, a potent institute with proven faculty, boasts of its dazzling results for over a decade now.
Admissions open for 10th, 11th and 12th medical, non-medical streams. Experience through eminent and dedicated faculty. Special coaching available for NEET and JEE mains. Classwork starts from 12 December 2016. CONAC, BCI, Dalipora, Pulwama. Brand of excellence. दीनी और मुरवजह तालीम का मुनफरिद और बेहतरीन तालीमी इदारा SSM सर सैयद मिशन स्कूल नूरबाग शाहीन मोहल्ला श्रीनगर, जहां पे प्री नर्सरी से आठवीं जमात के लिए दाखिला खुला है। दाखिला फॉर्म आप दफ्तरी औकात के दौरान स्कूल से हासिल कर सकते हैं। राबिता करने के लिए इन फोन नंबर पे फोन करें 9419880206 9596643780। SSM सर सैयद मिशन स्कूल नूरबाग शाहीन मोहल्ला श्रीनगर। नेशनल कॉन्फ्रेंस जनरल सेक्रेटरी अली मोहम्मद सागरन वोनमुत नेशनल कॉन्फ्रेंस प्रेथ विज मौजूद रल मिल सरकार बेहतर अथवास फराहम करान रूजमुत यमुक सबक वजीर आला मरहूम मुफ्ती मोहम्मद सईदन पान एतराफ कोर सनि सथी सईद रूफस सत खूसी कत कर अली मोहम्मद सागरन ज डॉक्टर फारूक अब्दुल्ला सद तरफ दिन आमुत बयान सदाकत पे मबनी तो नेशनल कॉन्फ्रेंस मौकफ जशी हंद मसल के हल बापत योतम तमाम शराकत दार यकजा सपदन तोतम हेकिन अमे हवाल कह वत नीरत। देखा होगा हाल ही में जब डॉक्टर साहब का दौरा पुंछ राजौरी का था, चनाव वादी का था और दूसरे जम्मू के इलाके यहाँ भी उसने किया और यहाँ के यूथ को एड्रेस किया। ये बात क्लियर क्रिस्टल क्लियर अब जो मसले कश्मीर के मुद्दा के बारे में जो बात है, इसका जो हिस्टोरिकल और पॉलिटिकल बैकग्राउंड है तो लीगल बैकग्राउंड है, उस बारे में बातें उसने की है और वही बात उसने मज़ार शेख साहब के मज़ार पे की जब उनका 111वीं जन्मदिन था। तो मेरे ख्याल में कल ही आप देखेंगे इंडिया टुडे में जो लेक्चर दिया डॉक्टर साहब ने, उस जहाँ कांग्रेस और पीडीपी और दूसरे लोग सब मौजूद थे, तो उन्होंने बिल्कुल क्रिस्टल क्लियर कहा कि लोग जम्मू कश्मीर के मर रहे हैं यहाँ से भी वहाँ से भी, और ये मसला तब तक थमने वाला नहीं है जब तक ना जो पार्टी स्टेक होल्डर्स हैं उनको ऑन बोर्ड लिया जाए और जो पार्टी जिसमें प्रिंसिपल पार्टी पाकिस्तान और हिंदुस्तान है उनको वो इन्वॉल्व करें और इसमें एक सिंसियर और ऑनेस्ट एक्सरसाइज हो जाए जिससे जो काफ़ी टाइम से ये मसला पेंडिंग है इसको हल किया जाए। वादी हंदन कशीदा हालातन दौरान वस्ती कशीर हंद गांदरबल जिलस में सरकारी स्कूल इमारत नारबुज सपदन किस मामलस मज पुलसन कार्रवाई तेज कर शन नौजवान हिज गिरफ्तारी अमल मज अम अत मामलस मज तफसीलात फराहम करान वोन डिप्टी SP हेडक्वार्टर गांदरबल डॉक्टर रमीज अहमदन मिनी गामस मज कायम गवर्नमेंट हायर सेकेंडरी स्कूल इमारत मज कुंतुहम नवम दुच कह बजे बहमि जमाच हंदिस इम्तहानी परचस हेनस दौरान यदवे कैंसो शरपस नफरो तरफ पेट्रोल बम लाइन आव तहम आये मामले के हवाले छानबीन कर अत मामलस मज मुलवस लबित शन नौजवान हिज गिरफ्तारी अमल मज अन्न यमो मज अख नौजवान नाबालिग तन पुलिस तहम पुलसुक वन मुलवस नफरन खिलाफ ये सख्त कार्रवाई अमल मज अन्न। 2016 को दिन के 12 बजे गवर्नमेंट हायर सेकेंडरी स्कूल मुनिगाम में 12th क्लास के एग्जामिनेशन चल रही थी, इसी दौरान 5 RR ने वहाँ पे ऑपरेशन सद्भावना के तहत एक कैंप किया था, तो कुछ शरपसंद अनासर ने स्कूल के अहाते में पेट्रोल बम फेंके जिससे कोई जानी और माली नुकसान नहीं हुआ। इस इंसिडेंट के होते ही हमने पुलिस स्टेशन लाहौर में एक FIR रजिस्टर की, तो पहले हमने इन्वेस्टिगेशन में जो हमने पहले दो बंदों को लाया जिनके इंकशाफ है, हमने उनसे 3 पेट्रोल बम जो है वो रिकवर किए। ज्यूरिंग क्वेश्चनिंग हमने फिर 4 बंदों को और लाया जिन जो कुल मिला के 6 बंदे थे जिन्होंने साजिश की थी जो एग्जामिनेशन का जो माहौल है उसको डिस्टर्ब करने की, तो फिर हमने 6 बंदों को कुल मिला के इसमें अरेस्ट किया है। इसी दौरान आज डिस्ट्रिक्ट ऑनरेबल डिस्ट्रिक्ट एंड सेशन जज गांदरबल ने यासिर मखदूमी जो कि आर्सन केस में इन्वॉल्व था उसकी जो है बेल जो है वो रिजेक्ट की। बंडपुर जिले के कहियान दफ्तर में मुलाजिमन हिज हाजिरी वारियाह मुतासिर रोजने के हवाले यति कहियान लूकन हिज शिकायत छ तति कोर आज अमे हवाले PDP लीडर तो MLC सोनावारी यासिर रेशन सुंबल के मुख्तलिफ दफ्तर अचानक मोइन यह दौरान तमो इन दफ्तर में गैर हाजिर लबन आमत मुलाजिमन खिलाफ
موقعے پہ کاروی کرنے احکام صادر کر ات موقع پہ تم ہمراہ ایڈیشنل ضلع ترقیاتی کمشنر بنڈپوری سان دویم افسر تہ موجود میں پی او کے پاس چار دن سے آ رہا ہوں یہاں پہ وہ ملتا نہیں ہے آتا نہیں فون بھی میں نے اس کو کیا کہہ دیا 12 بجے کے بعد کال کہہ دیا اس نے 12 بجے کے بعد آؤں گا بھائی پھر آیا نہیں یہاں پہ جب وہ کام کرتا نا پیسے پہلے لیتے ہیں کمیشن جو اس کو فکس ہوا ہے کمیشن کتنا دینا پڑے گا 3% ہے اس کو سابقہ 3% لاکھ کا کتنا بن گیا ایسے وہ پیسے لیتے ہیں پچھلے جو کام کیا ہے لیتے ہیں کتنا لیا آپ سے اس دن مجھے پہنچ گئے 1800 روپیہ وہ دیا میں نے آج مجھے شروع کرنی ہے کام وہ دستخط نہیں کرتا ہے آتا ہے یہاں پہ نہیں اس کے وہ خود پکڑتا ہے اور کوئی نہیں ہم نے آج اچانک یہاں پر وزٹ کیا ایڈیشنل ڈی صاحب کے بھی ساتھ تھے ہم دیکھ رہے تھے کہ آفسوں کا جائزہ لے رہے تھے ملازم لوگ آئے ہیں آ رہے ہیں کہ نہیں اس حوالے سے دیکھ رہے ہیں کہ لوگوں کی سہولیت کے بارے میں دیکھ رہے ہیں یہاں پر کچھ ملازم ہم نے غیر حاضر پائے جو آفس نہیں آئے اور کچھ آفس ہم نے بالکل بند ہی دیکھے ہیں جہاں پر بالکل کوئی نہیں آیا اس سلسلے میں ایڈیشنل جی صاحب نے ان کا آفس سیل وغیرہ کر دیا فی الحال بند کر دیا لاک کیا ان کا پوچھا جائے کہ تھے کہاں پر وہ بہت سے ملازم اس میں یہ صحیح بات ہے یہاں پر بہت سے آفس ملازم اور کچھ آفسرز بھی ذمہ دار آفسرز بھی غیر حاضر پائے گئے ایبسنٹ پائے گئے جن کے خلاف ایکشن لی جائے یہ پورے آر این بی میں نہیں تھے پی ایچ ای میں نہیں تھے اریگیشن میں نہیں تھے ایجوکیشن میں زڈیو آفس تھا ہر کوئی یہاں پر یہ ہم مطلب ہم سوچ پتہ نہیں افسوس کی بات ہے کہ آخر کیوں نہیں آئے تھے یہاں ہاں قصوروار جو بھی پایا جائے گا اس کو تو سزا ملے گی امہ پتہ کور ایڈیشنل ضلع ترقیاتی کمشنر بنڈپور سجاد حسین گنائی تو ایس ڈی ایم سمبلن سوناواری حلقہ کین مختلف علاقن ہند دورے یتھ دوران تمو ڈانگر پور اجس بانڈی بازی پور تو حاجن علاقن مز جاری کامین ہند جائزہ ہوت ات موقع پہ تمو متعلقہ ایجنسین پہ زور زم گھن یم کام مقرر کرنا آمتس وقت تام مکمل کریں یوت یم کام مکمل سپدن ست عوامس کن حدس تام آسائش واتت ہکہ ناظرین تھی وچان کشر خبرنامہ خبرنامہ روز یہ جاری اتنے نمو تجارتی وقف پتہ سپدو تہ نش بے حاضری خدمت بیٹی بچاؤ بیٹی پڑھاؤ گوبر اگر نور چھ کور چھ نورستان پیدائش سے قبل بچے کا جنس پتہ کرنا قانون جرم ہے ایسے جرم میں ملوث والدین اور ڈاکٹر کو 3 سال کی قید اور 50,000 روپے تک کا جرمانہ ہو سکتا ہے جرم ثابت ہونے پر ایسے کلینکوں کی رجسٹریشن بھی منسوخ کی جا سکتی ہے مفادامہ میں جاری چیف میڈیکل آفیسر بڑگام میکس پلانک کوچنگ انسٹیٹیوٹ 3rd floor سنا کمپلیکس پلوامہ آفرز کوچنگ فار 9th, 10th, 11th, 12th میڈیکل نان میڈیکل آرٹس اینڈ آل انٹرنس کلاسز سیل 9906532255 سری نگر جوم قومی وتہ پہ ال پل 60 وری پرن 2.9 کلومیٹر زیٹھ جواہر ٹنل نوین خطوطن پہ تبدیل کرت ان گھن باپت محفوظ بنانے باپت بیکن انتظامیہ طرف اقدامات تلنے تعت سلسلس من تفصیلات فراہم کرت وون بیکنک چیف انجینئرن جواہر ٹنل حفاظتی سلامتی نگرانی تو قابل آمد رفت کے حوالے ان زیچ وانسی ہز ایل ای ڈی لائٹ تو سرکٹ ٹیلی ویژن کیمرہ نصب کرنا یہ زن دہ رات بجلی ہز سپلائی یقینی بنانے باپت ٹرانسفارمرن سان 2 kVA یو پی ایس تہ لاگن ان یم کہ مدد سے جواہر ٹنلی ہز تعمیر و ترقی سپدت جواہر ٹنل اخ نو شکل مز اختیار سپد چیف انجینئر سند ون جواہر ٹنل یدوئی ملک ست رلوین واحد شاہراہ تاہم وند کالس مز یہ شاہراہ آمد رفت باپت یل تھونے کی غرض یم اقدامات تلنے سری نگر ہائی کورٹک معروف وکیل ایڈوکیٹ جی این شاہینن ووت زیر ہند مسلہ اخ سیاسی تو انسانی مسلہ تو یہ مسلہ انزرانے باپت پہ عالمی برادری پن رول نباون جی این شاہینن عالمی برادری ہند زون ہندس مسلس کن پھرنے باپت اخ نو فورم وجودس من انم جموں و کشمیر پیس اینڈ جسٹس فورمک صدر جی این شاہینن ووت یہ فورم کر ہند مسلہ کے حل باپت عالمی تنظیم ہند زون کشیر کن پھرنے باپت فورم کے ذریعے تم تو ناظرین اخرس پہ بانہل تحصیل کیو چاچل علاقہ کیو لوکو احتجاج کرت راہ کھولمت یدوئی علاقس مز پی ایم جی ایس وائی کے اہتمام سڑکیں شیر پور کرنے باپت آز برو 6 وری تعمیری کام تہ شروع کرنا آئے تاہم چھ لوکن ہند مطابق یوت کال گزرنے باوجود تہ سڑکیں ہز مکمل کام سپز مز یم کن لوکن کہیا مشکلات ہند سامنا کرن پیوان چھ لوکن ہند ونن چھ زی علاقس مز سڑکیں ہز خستہ حالی کن چھ تمن وند کالس مز واریا مشکلات بتھ سپدان
کران تو متعلق محکمس پہ لوکن ہند مشکلات دور کرنے باپت فوری یہ کام مکمل کریں یہ معاملے یتھی متعلق محکم کن عہدیدار ستی تلناو تاہم دیت تمو سڑکی ہز کام فوری مکمل کرنک تہ یقین ناظرین ووت کشرین خبرن ازیک شمار اند تو روزیو وچھان گلستان نیوز اڑ بجے سپدے اردو خبرنامہ پیش کران ہلال ہانجوری مے دیو اجازت خدایس حوالہ